लाठी भी बिचाळै आग्या महाराज। इसने किमे कह दिया तो मर गया, माँ और नै कहवां तो मर गया, कुछ नहीं बन सकता। के राह लिकड़ैगा, जिंदगी कोनी बढ़ावा। ठीक सै। राजेश है? विजय। क्या कर रहा है? कुछ नहीं। और न्यू किस तरह होने लग रहा है? फिर बात होगी? कुछ नहीं यार। कुछ नहीं। फिर भी किमे तो बात होगी, कुछ भी ना कहा कि मतलब यार, बार बात आई बड़बड़ लाग रही करण। मेरी माँ के गोडे भी जाम रहे हैं। एक बात था। बाकी जीणा तो कोनी मेरा किमे भी। जीणा क्यां तै कोनी, आच्छे माँ बाप रहे, खेत में जमीन रही, सुथरे टाबर आ रहे, के कमी भाई जीण में? भाई कमी कमी है विजय। हर न्यू कहा करें, छोटी कमी हो ना आदमी नै, वो टाइम लेंदी जाएगी तो बड़ी होंदी जाएगी। जिस तरह एक बीमारी हो जा ना आदमी के, फुंसी हो जा, वो गुमड़ा बण दीवार कोनी लगा। हाँ, गुमड़ा बण दीवार कोनी लगा, टाइम पर दवाई ले ले तो ठीक भी हो जा। ठीक हो जा, बात तेरी स्याणी है। बाकी हमने दवाई भी लेके देख ली, स्याणे शेवड़ियां के भी जाके देख लिया, बूझाई पड़वा के देख ली। बाकी भाई परमात्मा नहीं देणा लिख रख्या, आप ये दिक्कत ले आऊंगा यार किसी का। ये मन्नै मेरी माँ तै न्यू कही, माँ, आप ये अनाथ आश्रम तै बालक ले लेंगे। बहुत बढ़िया है, किसी अनाथ बालक नै माँ बाप मिल जा तो उस वर्गी के मौज हो है। तन्नै बेरा है? धर्म ना बना वो यो। तन्नै बेरा है? मेरी माँ ने बड़ा दही मारा मेरे मुंह के ऊपर। खड़ा हो ले, पहले मन्नै दिखे ना, तेरी रांड लेकर लिकड़ जा बोले। अरे राजेश, कोई बात कोनी, माँ बाप सै, माँ बाप कह दिया करें, समझा कर तू। अरे कहना भी हिसाब का हो विजय, हिसाब का हो यार। एक बात था राजेश, ये किसने कहेंगे यार? तन्ने नहीं कहेंगे तो किसने कहेंगे, बता। अरे इसे बात का तो लठ फंस रहा मेरे। न्यू तो रोने लग रहा हूँ मैं, मेरे कर्मां नै। वा बात तो तेरी ठीक सै, फिर भी समझा ले भाई, किमे कोनी होंदा। भाई, समझ जाएंगे। मैं तो समझा लिया छेक। तेरे बरगा को भाई समझावे, तो कहना मान सके नहीं, मेरे कहे तो कोनी मान, मन ना, मेरे भी गल में गल गी, मैं कहने लग गया जी, दे, बोली, तन्ने मन लगा है, तू राजेश नै सिखा रखा है। देख ले, अपने कदे बात हुई इस मैटर पर? या तो मैं कहूँ था, 4-5 दिन हो गए, माँ मिला ही कोनी है। न्यू बोली, वो भीतर आ, कर ले भरत मिलाप उसके गेल। विजय भाई, अपने नाम की दुनिया खत्म हो गई। भाई, दुनिया खत्म होने की एक बात बताऊं, दुनिया खत्म होया कोनी करे, ठीक सै। लोग जो फांसी खाए ले मर जाए ना, किसका के लेके जा, न्यू बता। नहीं, लेके किसका लेके जा, अपनी जान लेके चले जा। आपकी जान लेके जा हैं, और पिछले रोंदे हांडे हैं, हांडे हैं ना, तू तो चले जाएगा, उसका बेचारी का के बनेगा? इब के बनेगा? हैं? इब के समाधान है? इब कम तो तू खड़्या तो दिखे है, थोड़ा बहुत हौसला है उसका, सारा खड़्या है। और रही चेकअप की बात, ताई ताई बताने की जरूरी है। खाद बीज लेने बाजार में कोनी जांदा? जाऊँ। जाओ है ना? हाँ। मेरी एक जान पिछाण का डॉक्टर है, घर तै न्यू कह दी खाद बीज लेने जाऊँ, अर भियानी मिल मन्नै तू। भियानी? हाँ, अब मैं कराऊंगा तेरा चेकअप। घर क्यां तई बताने की जरूरी है यार। यार, मन्नै आज तक करया कोनी, कदे सोची कोनी इस बारे में कदे भी। मेरी जान पिछाण का डॉक्टर, भियानी मिल मन्नै तू। करवा ठीक दिया। और न्यू कोनी, मान ले थोड़ी बहुत कमी भी होगी ना, तो भाई की दवाई है तो पूरी करवा के ना तेरा काम बन जाएगा। भाई विजय, जिंदगी भर तेरा स्यान कोनी मिलूंगा। भाईचारा में स्यान कोनी होया करे, हाथ जोड़ने का कोई मतलब कोनी होंदा। तू मेरा काम करवा दे यार, किस तरह भी करवा दे भाई। समझा? तेरे पां मैं धो धो पीऊंगा तेरी कसम भाई। अगर मेरा यो काम हो गया ना, तो दुनिया का मुंह जो बोले है ना, मुंह आए, उनका मुंह अपने आप बंद हो जाएगा तेरे। तो चिंता ना करे, तड़कै ही चाल तू। पहले तो मैं बात कर लूँगा, आज जान दिए, और शाम ने बात कर लूँगा डॉक्टर तै। ठीक सै, तेरा नंबर लगवा दूंगा। ठीक सै। और तड़कै तू न्यू कह दिए, ताई ने न्यू कह दिए, मैं जाऊँ बाजार में बीज बाज लेना, किमे खाद खुद लेनी है, और मैं उड़े तेरा इलाज करवा दूंगा। ठीक सै? ठीक है। चेकअप करवा के मान ले, भगवान इसी क्यों करे कि तेरे में कोई कमी पावे। अगर छोटी मोटी कमी होगी ना, उसकी दवाई दे के ना, रिकवर हो जाएगा तू बढ़िया। ठीक है, आई समझ में? आगी, आगी सही। अरे एक मेरी बात सुने, ये भुंडा मुंह ना करे, मुंह ना सुधार ले थोड़ा। चिंता ना करे, बीमारी बनी है ना, तो उसकी दवाई भी बनी है। बेरा तने? मान गया। यानी कि कोई मुसीबत आओ ना, तो उसका हल तो निकलेगा। सही है भाई। सही है ना? कहा करे, राम समारे काम किसी के मैं भिड़ गए। हाँ। बाकी भाई, मेरा नाम का देख विजय, तो सौ की सौ है। अगर मेरा यो काम हो गया ना, बस भाई, जो चाहोगा ना, वो काम करूंगा। मैं किमे कोन जांदा, आपे तो पार्टी लेवांगे। पार्टी पक्की होगी। हाँ, अरे मैं जाऊँ हूँ, बताई मेरे पर पहला एक कार रही है, और बड़बड़ करने लग रही थी। यार, बुरा ना मान। ठीक, मैं बुरा मान्या करूँ कदे, तने बेरा है ना। बुरा मान्या कदे? ना, बुरा तो कोनी मान्या। बस तो, बेरा है, बूढ़ी हो रही है, सटी आ रही है, बुड्ढे आपस में न्यूए करया करें। ठीक सै, तो चलूं मैं। जिदे तू आ जा नी, अपने जितने यार दोस्त हैं इकट्ठे बैठने हैं, सारे पिंडा छुड़वा के मेरे घर भाई, मैं बताऊं, सारे काम धंधा लाग रहे हैं। अच्छा। ठीक है, मैं कै दिन में आऊं, नू बता, आप कै दिन में मिलेगा? तन्ने पांचवां छठा दिन आज। बस तो, सबके गेला नुए बन रही है। मेरा नू है, काड़ा का रास्ता है। हाँ, ये अच्छा है। खेत में जाऊं तो आड़े कै जाणा पड़े, उल्टा आऊं तो आड़े कै आणा पड़े, इस करके मिल जावां वहाँ पे। ठीक सै, अच्छा चलूं मैं, वा ताई। ना, ना। पहले की मांगण। बुरा ना मान। ना, ठीक है, ठीक है भाई, ठीक है, तो राजेश तड़कै है। ठीक सै भाई, मैं आ लूंगा। खैर, बात तो ठीक है सारी। कल देखांगे, दिखा के बेरा असल ताला का ताली लाग जावे। यहाँ जाके देखांगे, अगर वो बात बता देगा तो मन्ने पर्ची लगवा देगा। क्या हाल है विजेंद्र? हाँ भाई। और मिस्त्री जी? बस ठीक ठाक, तेरी सुना। बस हो रहा टाइम पास। सुना, काम धंधा कैसा चल रहा है? काम धंधा बढ़िया। अच्छा। और क्या? सही की जुगाड़? हाँ, हो जा है सुथरा टाइम पास। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। विजय देख्या के तन्ने? विजय भाई सोनू टेलर की दुकान पर आओ। सोनू टेलर की? हाँ, था बस स्टैंड का अंत है, थोड़ा बैठा था। और कोई नई ताजा? गाम की बात? तैं बता, तैं फिर भी घूमता फिरता रह गाम में। किसे घुमा फिरा दे यार, तन्ने नई ताजा मेरे लिए हाथ बेरा है सारियां। के बनी भर गेल। चलो, ये तो कोई बड़ी बात कोनी। हाँ। जाके आऊँ, उससे मिल लूँ एक बार। हाँ, जा, आड़ै पाओ। ठीक है भाई। हाँ, अच्छा। ठीक है भाई। ओके। और मास्टर जी? हाँ जी, राम राम। क्या हाल, ठीक हो? ओ, बढ़िया, फर्स्ट क्लास। और जी? आ गया। रे, लंगड़ी बदलिया, पैंट कौन पहन? पैंट पहन गया, मतलब, मेरी माँ जी नहीं दे। लतड़े घाल दे, पूछे कित जा तू, 10 सवाल खड़े करे एकदम। अच्छा। हाँ, बोलण भी कोन दे क्या भी। क्या बात भी सही, हाँ। बोलने की तो कसरत ही दे ली वहाँ। देख ली उतने। देख ली, रैली काटने तैयार खड़ी रही। एक नंबर की। वो तो मैं जानू, भुगती बैठे हूँ, किस तरह भुगत रहे हूँ। एकला रह गया। चला फिर। चल यार, वो काम करवा दे भाई। चल। आ जाओ। के गल सै भाई? के गल? नमस्कार, राम भाई, राम राम। के गल? और ठीक ठाक? हाँ। के बात, कई दिन में दिख्या? कई दिन हम के काम धंधा फंसे रहा, अपन टाइम को लगा। बताओ, क्यों कराना है? यो भाई है, इस भाई का थोड़ी दिक्कत है। अच्छा। इसका ब्याह हो गया 13 साल। अच्छा, अच्छा। बालक की दिक्कत हो रही। मैं इस तरीके में चल चेकअप करवा लिया, कोई खास बड़ी बीमारी कोनी आजकल तो। ना, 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 इसी साइंस पर हर चीज का परेशानी इलाज वाली है। कोई दिक्कत है कोनी। हाँ, तो इसने लेके आओ भाई ने, इसका देखो दिखा दो। चलो एक बार चेकअप कर लेंगे इनका। हाँ, चेकअप कर लो। मशीन वशीन तो लग रखा है। ना, ना, आ जा। धन्यवाद विजय, परेशानी तो है, लेकिन आज के टाइम में इलाज हर चीज का है, हाँ। तो डरने की कोई जरूरत नहीं है। इसमें तने न्यू था, इब तो पहले दिखा ले तो तेरा पहला इलाज हो जाए, बाकी इलाज हो जाएगा। डॉक्टर साहब, कोई डर वाली बात तो कोई नहीं। न्यू है, परेशानी तो है, लेकिन डरने वाली कोई बात नहीं है। हर चीज का इलाज है। थोड़ी परेशानी है, दवाई दे दूंगा, कुछ दिन दवाई खा लेगा, कुछ परहेज से वो परहेज कर लेगा, बाकी ठीक हो जाएगा। ना डॉक्टर साहब, परहेज परहेज तो सारे कर लेगा। बस इसकी बिना की दवाई दे दूंगा मैं, हाँ। बाकी इसका इलाज हो जाएगा, इसी कोई परेशानी वाली बात कोनी, थोड़ी बहुत दिक्कत से पर ठीक कर देंगे। हाँ, ठीक है, लिख दे दवाई। और इसने एक महीना ये दवाई लगातार खुआ और उसके बाद इसने एक बार दिखा के जाइए। 100% तो दिखाने की कोई आवश्यकता नहीं रहेगी, इनने में बहाल हो जाएगा। बाकी जरूरत पड़े तो एक बार दिखा जाइए। ज्यादा ठंडी चीज और ज्यादा गर्म चीज के परहेज है, अचार तली हुई चीज कम खानी है। ना, ठीक है डॉक्टर साहब, कोई दिक्कत नहीं। ना, वैसे दिखा तो जावांगे, एक बार तसल्ली सी हो जाएगी ना। हाँ, एक बार जी बेशक दिखा जाइए। हाँ डॉक्टर साहब, कै रुपया बिल बन गया अपना ये? ये न्यू है विजय, मतलब तेरे हिसाब से घर की डाले सारा टोटल सब मिला के बिना है कि 1500 की दवाई बन जाएंगी ये। अच्छा, अच्छा। अरे यो भी तू आ गया तो न्यू है मन जायज सा हो गया। नहीं तो 3000 रुपये दवाई बैठे थी। ना, कोई बात नहीं डॉक्टर साहब। राजेश, किमे पीसे पड़ेंगे? पीसे? हाँ, ले आऊँ यार पीसे तो। मेरे माँ दिए थे काल कणक की बोरी खातर 700 रुपये, 200 भर दिए मैंने, 500 रुपये पड़े हैं। ले, कोई बात नहीं। हैं? एक बार देख ले, तू चला ले काम जिस तरह चले। डॉक्टर साहब, ले, वो 500 रुपये पड़े हैं, 1000 रुपये मैं पहुँचा दूंगा बाद में। चलो ठीक सै, कर लिए तो। ठीक है ना? अच्छा डॉक्टर साहब, फिर चालां। ठीक है साहब। ठीक है। अच्छा डॉक्टर साहब। ठीक है।